माणस तै न्यू कही थी, इसने बांध दे ऊपर करके, ये दाऊं सूती ढाल हो जाएगा, सारे झुका पड़्या है, बता। ये मन्ने ही करना पड़ेगा पंगा, रस्सी लेणी पड़ेगी। अरे। हाँ। अरे मैं बनिया धोरे रपिये लाया था, अड्डे पे थे, कित सैं वे? फिर मन्ने के पूछण लाग रहे हो? मन्ने तो अपणी आंख्यां तै देखे भी ना, तमने धरे, तमने बेरा। अरे तन्ने ना देखे, वो छोरा ले गया हो तेरा। अच्छा, मेरा छोरा ले गया? नू कोनी कहता, वो तेरा वाला ले गया होगा लाडला। तेरे कान पे दूंगा, उसते कुछ कह दी तै। वो बेचारा चाहे सोना पड़्या हो, कभी हाथ ना लावे। रहण दे, जितना वो भला सै ना, सारयां ने बेरा है, सिर्फ एक तमने छोड़ के। थारी आंख्यां पे पट्टी बंध रही है। एक बात बताऊं, जितनी मेरे ते विक्की संदीप सै ना, उसते फालतू जम ना सोमबीर, समझ गई? आगे तै कुछ कह दी तो तन्ने जान ते मार दूंगा। एक बात बता दूं थारे तै, जितना वो भला बन के दिखावै ना थारे तै, उतना भला वो सै कोन्या। जो मन्ने दिखण लाग रहा है, वो तमने ना दिखदा। फायदे में रहोगे जे इब मेरी बात मान लोगे। अर जान ते मारण की धमकी किसने देओ हो? मैं तो चाहूं सूं, घेटी में गूंठा दे दियो मेरे, कम से कम ये ना तो होंदा, भाई आंखें तो देखना तो ना पड़ेगा। अर एक बात और, स्याणे माणस ने एक बात कही सै कि हाथी के दांत दिखाण के और खाण के और होया करे है। वा बात तेरे सोमबीर में सै। ठीक है सै। हाथी के दांत खाण के और दिखाण के और, ये तेरे दांत सैं, चंडाली। एक की बजाय ना चार थप्पड़ और मार ले, पर सच्चाई किसे तै लुकाया ना लुकदी। देख, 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 ये कत्ती में हो, अक मैं की के सामी खड़ी हूँ, जान तै मार दूंगा, डट जा तू, मत ना मरे। यो ही गला तै अपनी औलाद खातर पकड़ा ना मेरा, तो मन्ने फकर होंदा कि हाँ, मैं अपनी औलाद ने बिसराऊं हूँ और यो सवाल लाग रहा है, पर तो किसी और की औलाद खातर देख, आज यो काम करण लाग रहा है। और कोन्या वो, किसी और का कोन्या वो, मेरा बेटा है। कोई जन्म देण ते माँ बाप ना होते, पालणिया भी माँ बाप होवे। छोटा सा था मेरे धोरे, और मेरा सै वो, इन ते पहला सै, एक बै सुण ले, चाहे हजार बै सुण ले। माणस, इब भी समझ ले, टाइम पड़्या है, खड़े इसी ना बणे थारे गेली, के बाद में पछतावण के अलावा कुछ ना रहवे। तू नहीं समझ जाएगी, हैं? अरे क्यों खामखा इसी ढेठी हो रही है? तेरे जूत पड़ ल्यो, थप्पड़ पड़ ल्यो, किम्मे फर्क नहीं पड़ रहा तेरे। क्यूँके मैं किम्मे गलत होंदा ना देख सकती। गलत हो है? हाँ। गलत हो है? हाँ, गलत हो सै। ला, ठीक कर दूंगा, ठीक कर दूंगा, ले, ले, ले। ओ, ठीक है। हो जाएगा एक दिन थारे आगे आगा होए ने, तब सब किम्मे ठीक हो जाएगा। फिर बैठ के रोइए, तेरे अपना कोई नहीं होगा तेरे धोरे। ए बेहूदी, तू ना मरे, लिकड़ जा। भाई, के करूं रे? बाबू, यो के कर रहा है तू? क्या हो गया बेटा? मेरी माँ के क्यों मारा, बता? अरे बेटा, तेरी माँ बेहूदी सै, वा लाग जाए किम्मे किम्मे कहने में, मेरे तो बर्दाश्त ना होती। देख बाबू, बात सुन ले, जब बात मेरी माँ पै आवा है ना, तो मेरे बेशक मार लिया कर, लेकिन मेरी माँ तै कुछ ना कहा कर तू। कोन्या कहूँ बेटा, तेरी माँ ने कुछ ना कहूँ, या तो पागल सै, किम्मे कह खड़ी हो जाए। बाबू, ये छोटी मोटी बात हर घर में होया करे, अर ताम इस घर के समझदार होके ये छोटी छोटी बातां पे गुस्सा ठा ल्यो, ये अच्छी बात थोड़ी हो। अरे बेटा, तू मन्ने जाणे सै, छोटी छोटी बातां पे तेरा बाबू गुस्सा ना करया करे। मेरे तो जब छो उठे ना, जब या घणी ऊपर ताई चाल पड़े है, जब बस की बात ना रहती। ठीक सै बाबू, कुछ कोनी होया, मैं करूँ मेरी माँ तै बात जाके। बेटा। सुणै के? हाँ। कित हांडे जा, तेरा बेरा ए कोन पाट्टे यार। हांडण ने मैं इतनी ठाली थोड़ी हूँ, मैं तो गाल सामरू थी। तो गाल तो ठीक से बुहारे थी, मैंने मांग मूंग ना भर लिया करे, क्यों तन्ने मेरी जिंदगी खराब कर राखी? जिंदगी खराब क्यों थी? सर धोया था जब मिट गई, अरे वो काम के चक्कर में कोने याद रही। कोई ना, भूल गई थी तो। ये बुठली ने नहा ली ने, जा। छोड़ दे ना बैग ने तो जाऊं हूँ मैं, कर लिए ना अपना काम। के बात, टांग के बैग खड़े हो गए, इसा कित जाओ तड़के तड़के? ना किम्मे खाया ना पिया, ना चा लक कोन पी ली तमने। तै तो चा अगले 6 दिन कोन बनावे। तड़के तड़के भूखे बाणे ना लिकड़्या करे। हाँ, ठीक है। बावली पूछ हो रहा है के तू? एकदम आके कौन बोल्या करे नू? ढंग तै बोल ले दूर तै, किम्मे काम है तो। किसी बात करे है भाभी? ये भाभी देवर का रिश्ता तो ऐसा ही है, मजाक का। अर वो मैं करण लाग रहा हूँ तेरे गेल। क्यों, पसंद कोनी आया मेरा मजाक? एक बात बताऊं सोमबीर, ढंग तै अपनी औकात में रह के बोल्या कर मेरे तै। ये लिमिट पार ना करा कर। देवर है, देवर बन के रह ले, मेरे सिर पे ना चढ़ के नाचे। भाभी, देवर तो ना आधा बटेऊ होया करे है, तो इस बात ने क्यां तै कोन समझदी? एक बात बताऊं सोमबीर, थप्पड़ का और मुंह का थोड़ा ही बिच्चा है, और ऐसा घुमा के मार दूं, कान भी बोलेंगे। तो भाभी, यो हाथ मार दो ना। देख, फिर हटा लिया यो हाथ। सोमबीर, मैं फेर कहूँ, लिमिट में रह ले। देख भाभी, मैं तो लिमिट में हूँ, अर मैं तो न्यू कहूँ, तू भी या लिमिट पार कर दे। एक बात बताऊं सोमबीर, अपनी लिमिट में रह, क्योंकि भाभी माँ समान होया करे, पर तू, तू इतना नीच आदमी है, मन्ने बेरा ना था। बाबू तो बहुत गर्व करे है तेरे ऊपर। मैं कहूँ सोमबीर, मेरे ना बर्दाश्त तै बाहर हो ली है, मैं तेरा खून कर दूंगी। देख भाभी, मैं तन्ने टच करूँ? कोनी करता ना। अर ऊं भी न्यू कह्या करे, जो आदमी टच करे ना, उसे पे कोई दावा होया करे। अर मैं तो किमे करता ए कोनी, मैं तो न्यू चाहूँ भाभी कि तू भी मेरे कानी आ जा। देखिए भाई, भाई तो सारे दिन तो काम करे, अर रात ने भी 11 बजे, 12 बजे, 1 बजे पड़े सै, हैं? अर जै तू मेरे कानी आ जाएगी ना, ऐशो ऐश, ऐशो ऐश। बहुत सुन ली सोमबीर तेरी मन्ने। वा बात है, इब ये दो है दुराणी जिठाणी, ठीक है, वो अपना करे है, छोटणी अपना कर ले है, फेर भी जमा कलेश इतना राखे है, वा जमा ना तो जीण दे ना मरण दे। के कर सकां भाई, इसमें असल कमी तो बताऊं तेरे भाई की सै। न्यू कही है किसे स्याणे माणस ने, बेटी ने ले जामदे अर बहू ने ले आंदे, जिब जाके समझे है। अर जे घणा किमे कह दे, फेर यो गाम राम में न्यू कह दे, इनके सुहाण कोन्या होती, बहू ने सुथरी ढाल बसण कोन्या दे। अरे बहू ने खुद ने सोचनी चाहिए ना, जो सासू उसने बेटी बना के रखण लाग रही, तो वा भी तो माँ समझे अपनी। तो वा तो ना समझदी माँ। वा तो इसी समझेगी। वा तो सासू ने सासू समझे है, जब वा माँ मान ले ने, तो वा बेटी नहीं माने। मन्ने एक बात बता, तन्ने तो मेरे तै कोई शिकायत ना सै, कड़े तमने दोनों में कोई शिकायत? नहीं माँ, मैं तो जमा राजी हूँ। चल ठीक सै, मन्ने न्यू बता, काल बाजार जाके आणा, किमे सामान भी ल्याणा घर का, किमे तन्ने लेके आणा है तो गेली चाल पड़िए। भाभी, के कर रही है तू? न्यू दिखता भारी कोन्या तन्ने? अरे न्यू भारी थोड़ी काढ्या करे। आजा देख, मैं सिखाऊंगा। आजा, ओ गोडी। बात सुन, बाबू ने सिर पर धर राख्या होगा, हमने नी। झाड़ू इसी मारूंगी, मोर बनके नाचता हांडेगा आंगण में को। ले रे भाभी, एक तो अच्छा काम सिखाऊं, ऊपर तो मेरे सिर पै आवै तू। किमे जरूरत ना है मन्ने सिखाण की, भतेरा मन्ने, अपना काम कर ले जाके। कित जाऊं भाभी, इब थारा सहारा तो मेरा टाइम कट जा सै। एक तू सै अर एक वा भाभी, अर तू लोवै लागण ए नहीं देंदी। के लोवै लागण दूं तन्ने? तू के मेरा खसम सै, हैं, जो तन्ने लोवै लागण दूं? भाभी, करती ना वाए बात। इब न्यू बता, घर में तो हम दो लुगाई, अर मैं एक लाडला कोडला थारा देवर। जब मैं थारा काम नहीं करवाऊंगा, तो कौन करवावेगा? मेरा मतलब यो कोनी भाभी कि तू लोवै मन्ने न्यू लागण दे। हो रहा सै लोवै लागणा, बात सुन ले कान खोल के। आज के बाद जब मेरे धोरै फटक भी गया ना, तेरी वा हालत बनाऊंगी जो समझ में नहीं आओगी। दोरा पड़्या और चालदा बण आड़े तै, आ लेण दे आज उसने, तेरा जाब्ता करवाऊंगी। मेरे भाई की चाल है इस घर में, कौन चाल ले? चल ले, मन्ने भी तेरे पे कुछ नहीं लेणा, जा रहा हूं मैं, तै नहीं तो और सही। चालदा बण आड़े तै। के बात है? सब किते ढूंढ ली, चौरे क्यांतर खड़ी है? देख, अरे के हो गया? किमे ना होया। किमे कोनी होया, नीचे बैठे और ऊपर खड़ी है। ना, मतलब, मन्ने नू कह दिया किमे ना होया, तो और दोबारा पूछण का थारा कोई फर्ज है कोन्या। ठीक है जी, किमे कोनी होया, तो नू बताओ के हो गया? सच्ची बताऊं स्याणा, मैं मजाक के मूड में नी हूँ बिल्कुल भी, मेरा हो रहा दिमाग खराब। ठीक है, तो मैं मजाक के मूड में कोनी। के हो गया? इब किमे बोलेगी या नहीं, या नासां फुलाए जाएगी, ऊपर नीचे करे सूर की ढाल ने? बस, सारी हाण ना तमने ए बात भावे है। सुन स्याणा, कै तो तेरे भाई ने समझा ले, ना तो नू जाण लिए, मैं कै तो मर जांगी, ना तो तन्ने छोड़ के चली जांगी। ले, इब इसमें या कौन सी बात आ गई? ले लो ना चांद की राम राम, के बात सै? चांद की राम राम ने तो रहने दे, और सच्ची बता दूं, सुन लेगा? है हिम्मत तेरे में? अरे तो किमे बात सै बता दे यार, घुमा फिरा के बात करण लाग रही जलेबी की ढाल। पैड़ियां में ना सोमबीर आगा घेर के खड़ा हो गया और इतना उल्टा सीधा बतलावै था। बोला, तेरा लोग तो बाहर रह है, तड़के जा है, रात में 12-12 बजे आ है, भाभी मेरे कन्ने मिल जा, मौज करेगी, ऐश करेगी, और भी बेरा नहीं के के। और तो और जब मैंने उसके थप्पड़ मारने की कही ना, मेरा हाथ भी पकड़ा और उसने मेरे हाथ का बुड़का भी भरना चाहा। मेरे समझ में कोनी आंदी, मैं जै इसकै मारूंगा ना, फिर बाबू नू कहवै छोरा कै ऊपर हाथ ना ठा। मैं बाबू तै बताऊंगा सारी बात। तुम ना श्याणे डट जाओ, इतनी ताती तावळ ना करो। अर इबे घर में किसे तै कुछ कहण का कोई भी माहौल नहीं है, क्योंकि मन्नै थारे दिमाग का बेरा है, ठा जेळी अर कर पटमेळी। बाबू ना विश्वास कोना करेगा, अर बाबू सै भी कोना करणै। जब तड़के बाबू आ जाएगा ना, जब थारी गेल्यां खड़ी होकै बताऊंगी या बात, जब देखूंगी बाबू के कानां पर कै जूं रेंगै हैं कि नहीं, जब भी इतना ही विश्वास करेंगे के वे सोमबीर पे। तो टिकड़े खा आवां, या कुकर सुन्नी होंदी आवै। कित हांडो हो, मैं आपनै टोंदी हांडू हूँ। के हो गया? के हो गया, आपनै कोनी बेरा? अरे मैं तो घर नै भी ना बड़्या सूं, के राम कथा होगी? वो आपका लक्ष्मण भाई, बाबू का लाडला, आपनै बेरा उसनै के करया मेरी गेल्या? के करया? इसा कोनी वो। उसकी नीत में खोट सै, मन्नै पहलां भी बताई थी अर आज फेर बताऊं हूँ, उस पै घणा विश्वास ना करो, घर उजड़ जाएगा अपणा। किम्मे कोनी, बावळी हो री सै तू, थोड़ा ठंडा पाणी पी, मन्नै बेरा सै उसका। के ठंडा पाणी पीऊं, काम करूं थी बाहर, झाड़ू काढूं थी आंगण में को, पाछै तै कदे किते को हाथ लगावै, कदे किते को हाथ लगावै, कदे किमे कहवै, कदे किमे कहवै, कद तक सुणूंगी मैं? मैं देखूंगा आज। देख ले स्याणी, सोमबीर सारी हाण काम कै लाग्या रहे है। संदीप ड्यूटी पै तै आए पाछै हाथ नहीं लाता। विक्की बाबूजी बण्या हांडे जा है। घर में जै यो छोरा ना हो तो के हाल हो म्हारा? बाबू। हाँ भाई। यो घर में के काम चाल रह्या सै? अरे के चाल गया ही घर में इबे? आपनै कोनी बेरा? अरे किसी बात करे है तू, आपनै कोनी बेरा? के कहे तू? जो आपनै यो घर नै खूंटा गाड़ राख्या सै ना, बता दे इसनै बाबू नै सारी। के बाबू, मेरी सुणो पहले। हाँ। के चाहो मन्नै नू बता दो, या तो नू कह दे म्हारे घर तै लिकड़ जाओ तम। अरे किमे बताओगे भी, होया के? होया के, किमे कसर छोड़ राखी है थारे जाम नै उसनै? वो सिर पे बिठा राख्या है। तेरे की, अरे उस तै तमनै के दिक्कत सै? अरे सारे के सारे उस छोरे के पाछै लागे रहे। दिक्कत क्यों कोनी बाबू? इसके लक्षण ऐसे हैं, जै इसकी जगह और कोई हो ना, इब लग गेट को बीच का मार देंदा हूं ना मैं। बेटा, क्यों कहण लाग रहा है? इस माणस कै ना, जे आज तक किमे समझ में आई हो, तो इब आवै। मेरै खूब याद सै, तम तै सारे के सारे उस तै जळो सो, क्यों खुद तै कुछ करणा नी, इन्नै ड्यूटी पै तै आए पाछै हाथ लाओ सै क्याहें कै, अर तू सारी हाण इन्नै मारता हांडे जा, लाओ सै क्याहें कै, वो एकला लाग्या रही घर में। हाँ, लागण नै बड़ा सब किमे उलट पुलट कर दिया, क्या कर दिया उसनै इसा? आज का टेम है ना, अपणी औलाद पळ ज्या, वो ही बड़ा हो सै। वाह भाई, किसे नै कही कोनी, भले अपणे तो धरे हैं घर नै, उननै कोए संभालता कोनी, सौतेले हाण ठा ठा घर नै ल्याकै दिखावां आड़ै। देख, देख, थारे भीतर का जहर सै यो, यो जहर लाग रह्यो उगलण। एक बार उन्हें, यो आ गया। चल, चालांगे, दवाई दुवाई ले उतारते। हाँ, जावेगा तू दवाई। चालूंगा। हाँ, चालूंगा, इन्नै बूझ तो लो के कांड रचा है। अरे के कर दिया, किमे बताओगे जब तो मन्नै बेरा पाटेगा। के करा रे? के करा काल करने? के बात होगी बेटा? मन्नै के कर दिया बाबू? देख। इतना ना सुधारण की जरूरत कोनी है सोमबीर। तन्नै कोनी बेरा काल तन्नै के करा था मेरी गेल्या? इसकै गेल के करया? भाभी, मैं तो मिल्या ए कोनी थारे तै काल, मैं तो घरां ए कोनी था। बाबू, तम बताओ, तम ही घर तै लिकड़े, उस्से के पीछे भी मैं लिकड़ गया था। बताओ भाई, देख, अरे, अरे, यो बेचारा इतना शरीफ बाळक, सारी हाण काम लाग्या रहे। कोनी बाबू, यो असली गधा है, असली, असली नार है यो। ना। भीतर डसण लाग रहा है यो। तम एक बात बताओ। उठा पे दूंगा छोरे। बाबू। छोरा का मारण लाग रहे हो, अपनी जामड़ी औलाद पे भरोसा ना करता, इस बेगानी औलाद पे भरोसा करण लाग रहता है। माँ। तो सोच समझ लो। मेरी बात सुण, या बेगानी औलाद कोनी हो, नाश की जड़ सै यो, यो इस घर में बैठा है, डंक सांप, डंक फैलाए बैठा है यो। अरे, तेरा बाप के तो था? तेरा के कहो था तेरी बहू नै, हैं? हाँ। नू ले के है उसमें? वो सवेरे लिकड़ जा, रात नै घर ना बड़ै है। मेरे कान देख भाभी। अरे बाबू, एक बात बता दी तन्नै। भाई, ओ भाई, बोल दिया। चुप हो जा। बाबू, हाथ जोड़ के कहूँ, मन्नै इस घर तै काढ दो तामे। मैं तो इस घर के बारे में इतना सोचूं, भाभी नै अपनी माँ के समान समझूं। अर वाए भाभी मेरे ऊपर इतने गंदे इल्जाम लगावै। बाबू, मन्नै तो पाणी में डूब के मर जाणा चाहिए, जै इसे इसे इल्जाम इस घर में रह पाछै, जै मेरे पै लागेंगे तो। अर ना मैं आज के बाद में इस घर में रहूंगा बाबू, बस यो ही फैसला मेरा आखिरी सै। यो घर में रहोगा ना, तो मैं कोनी रहण दूं इसनै। अरे तू कौन सै ना रहण देणा है? हैं? है कौन तू? तन्नै मुसीबत सै, इसतै तकलीफ सै, तो तू जा सकै कित भी। चल जाएगा यो, हम भी औलाद आं तेरी, यो एकला कोनी। अरे तन्नै भी तकलीफ सै, तू भी जा, कोए जाओ, यो आड़ै रहेगा। बापू किसी बात करे है, ये थारे खुद के बेटे सैं, अर तम इनके गेल यो कुकर कर सको हो। चल भीतर। बाबू, मैं चला जाऊंगा। ना बेटा, मेरा जाना ठीक रहेगा बाबू। क्यों ये ढोंग लाग रहा है? ना जा तू। मगरमच्छ आले आंसू दिखाण लाग रहा। नाश की जड़ तू है, म्हारे घर का नाश करके जाइए रे तै। अरे ओ, तू जा सकेगा तो थप्पड़ खा के जागा। थप्पड़ मार ले बाबू, पर जो सच्चाई है ना, वो छुप्या कोनी करे, ठीक सै? अरे तू चल। ले हांडण लाग रहा। ये नाश करेगा एक दिन तेरा। भाई। करेगा, देख लूंगा। मन्ने नू सोची थी, पहले तो मेरी बात मेरी बात सुन ले कान खोल के। क्यों ये मगरमच्छ आले आंसू दिखाण लाग रहा है? इस घर का नाश करके जाइए रे तै, जब खुशी मिलेगी तन्ने। सब किमे टांडा टेढ़ा ठुआ काढ दे म्हारा, शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत भी? अरे भाई, मन्ने तेरे तै तो या उम्मीद ना थी। कम तै कम भाभी मेरी बात का यकीन नहीं करदे, तो कम तै कम तू तो करे। एक काम कर भाई, तन्ने भी जै इसतै तकलीफ है, तो तू भी आड़े तै अपना किते और ठिकाणा ढूंढ ले। तम जा सको हो, तमने ता सकूं, इन्ने ना ताऊं। कोई ना बाबू, जब सब किमे उजड़ ले ना, जब इसने ता दिए। चल, और मेरी बात सुन ले कान खोल के, आज के बाद अगर मेरी लुगाई कानी झांक भी गया ना, तो तेरी घेटी ने काट दूंगा। अरे देख, कितनी गंदी नीत का बालक सै। ए, के के सोचे जा सै। थारी सोचण समझण की शक्ति खत्म हो ली के? एक झूठ बोल जाए, एक गलत हो जाए, चारों के चारों झूठ बोल रहे के? माँ, मैं कोनी चाहता कि यो घर नू तिनके की तरियां टूटे। मैं नू चाहूँ कि यो घर बंध्या रहे बुहारी की तरियां। ठीक सै, बंद ही रखो। बेरा कोन्या किस दिन या पट्टी हटेगी थारी। चल। बाबू, मैं सही कहूँ, मन्ने इस घर तै ना जाण दो तामे। अरे यो घर टूट गया ना बाबू, तो नू मान ले कुछ नहीं बचेगा अपना घर। अरे डट जा, कुछ ना, ये थोड़े नाराज हो रहे हैं, मैं कर दूंगा राजी। ठीक है बेटा, तन्ने कोई दिक्कत ना, तू अपना काम देख ले, जा, तन्ने खेत में भी जाना था ना। पहला तो बाबू थारे तै चल दवाई दुवाई ल्याऊं, और बाकी मैं इस घर में आगे तै बड़ूं ना, तो मैं अपने बैठक में रह लूंगा। जान तै मार दूंगा जे घर तै बाहर पां धर दिया तै। चल, दवाई दवा ले मन्ने। चल। चल बेटा। बाबू। हाँ बेटा। वो एक काम था थारे तै। हाँ, बता। वो मैं नू सोचूं था बाबू, ये बता, तमने बेरा है घर में भी किसे हालात चल रहे हैं। तो मैं नू सोचूं हूँ, इब सारी हाण घरां रहना भी ठीक कोनी। तो मैं खुद का बिजनेस चालू करना चाहूँ हूँ, तो उस खातर मन्ने कुछ लोन चाहिएगा। हाँ और बेटा। तमने बेरा है बाबू, मेरे माँ बाप तो सब कुछ तम ही हो। ना बेटा, थम ही नहीं, साईं तेरे माँ बाप। बाबू, या तो मेरी किस्मत अच्छी थी जो मैं थारी गोद में आ गया, नहीं तो इस कलयुग भरी दुनिया में कौन किसे ने अपना माने है? ना बेटा, सौभाग्य तो म्हारा भी सै, अक तेरे जिसा लायक बालक मेरे घर में आया है। इन बातां छोड़ो बाबू। हाँ। वो मन्ने लोन खातर अप्लाई करया था। अच्छा। तो उनमें साइन की जरूरत है, तो। अरे बेटा, के धंधा शुरू करेगा? बाबू, देखूंगा, एक जी तो न्यू करे है कि कोई दुकान कर लूं अपनी, एक जी न्यू करे है कि कोई फैक्ट्री खोल लूं अपनी। बेटा, तू एक काम कर, आजकल ये गेहूं काटने वाली मशीन नहीं है? हाँ। या ले ले तू, पैसे की चिंता ही मत करे, जितने भरने होंगे वे भी दूंगा, और मेरे बेटे के लोन के कागज भी करवा दूंगा। ले, ले। अरे, तो कई ले रहा तू? एक आड़ा और बाबू, एक आड़ा और बाबू, बस लास्ट। हाँ। ले, ले पहन। लागे छोरा खुशी में बावला हो गया है। अरे, तन्ने यकीन नहीं था कि एक बाबू ये काम ने कर देगा। बाबू, अरे किसका बाबू? अरे, तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे घर में पां धरण की? मैं शायर तो नहीं, मगर ए हसीन, जब से आया थारे घर पे जमीन मिल गई। अरे हो, तेरी हिम्मत क्यूकर होगी रे मेरे घर में पां धरण की? हैं? मैं बात कर। रे, चीथड़ा दाब दूंगा। ओए बुड्ढे, सुन, तेरी चौखट, तेरी चौखट कोनी, या चौखट इब मेरा बाप का नाम है। यो मेरा छोरा सै। जा। और 30 साल मन्नै वेट करया है इस जमीन नै पाण खातर, 30 साल। अर जिन कागजां पर तन्नै साइन करया है, वे कागज तेरे हिस्से जमीन के थे। बिना बाप के खातर मेरा बाप फांसी खा के मरा था, और वो बदला आज लेण आया हूं तेरे से। सही कही है। नाग के तो नाग ए पैदा हो सके है। ना, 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 यो है समय का खेल। जब समय अपना चक्कर घुमावे है ना, तो एक टाइम फिर तो उसे जगह पर रुका है। मेरा बाप भूल नहीं सकता उस दिन नै। भूल ना सकूं वो दिन, तेरा बाप नै मेरा बाप की भरी पंचायत में। फेर मन्नै दीमक की तरियां तेरा घर भीतर ही भीतर खोखला करया, दोनों भाइयां में एक दरार पैदा कर दी, जो दरार तू जिंदगी भर मेहनत करेगा तो भी नहीं भर सकती। शांत, शांत, मारण की जरूरत ना सै। यो घर मेरा सै, और जिस कागजां पे साइन कर रखे ना, फिर उनका हक ना थारा। बाबू, मन्नै एक बात कही थी आज सवा बार। हाँ। तै घर में बेटा कोनी पालण लाग रहा, काला नाग पालण लाग रहा, यो कोई नाग सै। हाँ बेटा, तू ठीक था। तेरा ना मेरी बुद्धि पे क्यूकर पत्थर पड़ गए? अक मैं एक नाग नै अपने घर में दुख प्यार लाग रहा। लिकड़ो याड़ै तै, थानै सारां नै एक एक टूक खातर तड़फाऊंगा मैं। बोल ना बापू, भगवान नै है ना दिमाग, शरीर तो इतना बड़ा दे दिया, लेकिन इस दिमाग नै चलाण खातर थोड़ा दिमाग और लगा लेता ना, तो आज ये दिन तो कोनी देखणे पड़ते तन्नै। क्यों? अरे सुन रहे हो कुतरू, के स्याणा बन रहा है तू? जब तू तेरा बाबू तै बात कर रहा था ना, स्याणा बन के, बाबू चिंता ना करे तू, याद सै के वो दिन? मैं बताऊं बाबू। बस बाबू, कल, कल का टाइम और, सॉरी, कल नहीं, आज, आज का टाइम दे दे बाबू। आज जो उन कागजां पर साइन हो गए ना, तो न्यू मान ले, तेरा इतने सालां का वो बदला, तेरे भीतर में जो आग धधक रही है ना, उसका बदला लेने का टाइम आ गया है। बस एक बारी यो बुड्ढा उन कागजां पर साइन कर दे, फिर सब कुछ अपना, सब कुछ। बस, और तू आ जाइए, ठीक सै? मैं फोन काटूं, कदे कोई सुन ना ले, न्यू कह्या करैं, दीवार का भी कान हो जाता है। अरे बाबू देव, जो अपना स्याणा बनण लाग रहा, पढ़या लिख्या अनपढ़ है तू, किमे बस की कोनी तेरे। कदे भी जिंदगी में कुछ काम करो तो सोच समझ कर लिया करो। एक कागज ले रहा जो, या देख भी ले असली है कि नकली। के कुकर? न्यू ही होया करे जब उल्टे लिकड़ो। मेरी बात सुनो, इस दाढ़ी नै पकड़ के है ना, उरे मूछ दूंगा। ये नकली कागज थे पहली बात तो, ओरिजिनल कागज मेरे पै धरे हैं इसके। तेरे जो तन्नै हरकत करी ना, ये तेरी हरकत थी जो, ये सारी देख ली थी हमने, और हमने कागज भी बदल दिए तेरे। और बाबू चिंता ना करे, पुलिस धोरै फोन भी कर रखा है। पुलिस? ये आओगी, तेरे तो ऐसे गंडे करवाऊंगा तेरे, नहीं मरवाई ना बेल्ट, आन मेरो सजना वाली, सवेरे तै शाम तक चाम नहीं उतरेगा तेरा, ऐसा काम कराऊंगा तेरा। इब एक काम करिए, मेरे बाबू की वजह तै तेरे बाप नै फांसी खाई थी, अरे मेरे बेटा की वजह तै, शर्म हो तो दोनों बाबू बेटा फांसी खा लियो। देख लेंगे। देख लेंगे, कोनी तो तन्नै जाण दे, दे दो। नायक साहब, लिकड़ ले अपने आड़े तै, नहीं तो 10 लिकड़ ले नहीं, उरे बैठ जा आराम तै, पकड़ बाबू ने। कोई ना बाबू, इसने पकड़, अपना आप आ जाएंगे, इसने पकड़, ये आ जा पुलिस वाले किस जगह हो, बिठाई ना अड़े, छोड़ दे, इसे कौन जान दे।